पर जाता आ ढोड़ी के साइज देखता, ढोड़ी में जौन होला ना छोटका निचवा, ओकरा बारे में सोचता, ढोड़ी के चौड़ाई सोचता, और ढोड़ी से लेके नीचे तक ले, मतलब कि एक बीता नीचे ले केतवक चाही, माने कितना बड़का चाही, 2 इंच तक बढ़ावे के चाहता रे ऊ। अपना पिया परदेसी यादव से कहता रहे कि तबीज बना दे, लेकिन वो कितना बड़का ऊ चाहता रहे, कितना लमहर चाही उनका। इ नेहा राज के बाद कैसन ओझा बा, कैसन तबीज बना देता कि 2 इंच बढ़ जाए। ये तमाम वैज्ञानिक खोज में लागल बड़े गाना के बाद से कि भाई ताबीज बना देला से 2 इंच बढ़ जाओ। ये कैसन ताबीज बना दिए ओझा जी कि सैया के 2 इंच बढ़ जाए। आ ऐसा देखते देखते हमारा पका दो छान के कि फान के ऊपर ने क्या होत, नीचे कहने को सरवा नीचे कहना से लिया होत। अब याद अलवर से एकदम जोन जगह पर व्यूअर चाहत अनु गाना के लिया के वो जगह पर आ गए। ताबीज बना दिए ओझा जी कि सैया जी के 2 इंच बढ़ जाए आ हमरा के देखते देखते वो फान के चढ़ जाए। ये गाना है नेहा राज जी का, और ये गाई हुई है गाना जे सैया जी आई हमरा पर चढ़ी आ कौची कौची लगाई। इसी बात को लेकर के हमारे सामने हैं भोजपुरिया झकोरा के वरिष्ठ पत्रकार अमरजीत कुमार गिरी। उनसे जानेंगे कि आखिरकार भोजपुरी आजकल कहाँ जा रहा है, इसी विषय पर खास चर्चा करेंगे। सबसे पहले सर आपका स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद अभिषेक जी, और अश्लीलता पर हमारे बात रखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। अच्छा अमरजीत कुमार गिरी जी, एगो बात बताई, जो है राज जी बारी नेहा राज गाना गाओ तारे कि एगो ताबीज बना दिए ओझा जी कि सैया के 2 इंच बढ़ जाए। आ ऐसा देखते देखते हमारा पका दो छान के कि फान के ऊपर चढ़ जाए। हमरा तो गाँव नहीं खियावत, ऐसा ऐसा ही लो तो गाना गावत है पर का कहे रहुआ। देखिए, सबसे पहले ये गाना गौले बड़े पिया परदेसी यादव जी, परदेसी पिया यादव और नेहा राज एक बड़ी दोनों जना मिल के गौले वालों। ये गाना के बाद से डॉक्टर लोग हैरान बा, डॉक्टर लोग परेशान बा। अमेरिका में शोध चालू हो चुकल बा ये गाना के बाद से कि सरवा ये कैसन ओझा बा, कैसन तबीज बना देता कि 2 इंच बढ़ जाए। ये तमाम वैज्ञानिक खोज में लागल बड़े गाना के बाद से कि भाई ताबीज बना देला से 2 इंच बढ़ जाओ। ये कैसन ताबीज बा। नेहा राज जातारी परदेसी पिया यादव के लगे और ओझा बनल बड़े वो गाना में। वो कह तारी कि ऐसन तबीज बना दी कि पिया के 2 इंच बढ़ जाओ, और जब हमरा के देखे तो देखते ही उफान के चढ़ जाओ। मतलब अलग बा, अद्भुत। ई माने ताबीज बनावे के जौन सिलसिला चलता, ऐसे काफी लोग हैरत में बा। और अश्लीलता के सबसे मतलब कि विडम्बना कहल जाई भोजपुरी गाना के, और अश्लीलता के कहल जाए कि आखिरी चरम चलता। मतलब कि ये लोग गाना जौन गावता, एकरा में परदेसी पिया यादव बड़े संडा के तेल लगाव के कहता रहे, तेलो लगाओ। हाँ, संडा के तेल लगाओ। और इहो बात कहता रहे परदेसी पिया यादव, परदेसी पिया कहता रहे कि ठीक से हाथ से मलो और ठीक से खींच के खींचते खींचते बढ़ जाए। लेकिन वो कहता रही कि ना ओझा जी ऐसा तबीज बना दी कि तबीजवे से 2 इंच बढ़ जाए। परदेसी पिया यादव से नेहा राज कहता तो नासा भी साला चौक पड़ल हुई। ये तो आश्चर्यचकित हो सोचत हुई जी कैसन तबीज बा जे बढ़ जाता। ये तो पूरा शोध के विषय बा कि कैसन साधु बा और का माने संदेश देवे के चाहतड़ी नेहा राज के केतवक चाही, माने कितना बड़का चाही, 2 इंच तक बढ़ावे के चाहता रे ऊ। अपना पिया परदेसी यादव से कहता रहे कि तबीज बना दे, लेकिन वो कितना बड़का ऊ चाहता रहे, कितना लमहर चाही उनका। ये नेहा राज के बतावे के पड़ी, और पूरा भोजपुरिया समाज नेहा राज से पूछी की तरह केतवक चाही, कितना बड़का चाही। नाइजीरिया से बुलावल जाओ आदमी, नाइजीरिया वालन के बुलावल जाओ 6-6 फुट के होलन, सुडान वाला सन के बुलावल जाओ, और सुडान वाला ही नेहा राज के इलाज करिहन सन, क्या कि ओकनी के बढ़ावला के जरूरत नहीं है। माने तो हद क देली, एगो महिला होके तो हद क देली। अब तो नेहा राज के को इंच के चाहिए, सबसे पहले तुमकरा एगो प्रेस कॉन्फ्रेंस करके ई बात के क्लियर करे के चाहिए कि को इंच के चाहिए, और जकरा लगे वो जा तारी रोज रोज ओकर को इंच के बाटे, और को इंच बढ़ावे के और चाहतारी 2 इंच चाहतारी कि 3 इंच चाहतारी, 1 फुट के चाहतारी कि 2 फीट के चाहतारी कि लंबा बांस कनिया चाहतारी। ये तो नेहा राज के बतावे के पड़ी, तबे न जाके क्लियर हो पाई। और ये कौन बेटी चोदी बाटे ओझा, ये जौन गाना गावता ये कितना बड़का मतलब कि का कहल जाओ, मतलब कि हमारा मुंह में से गाले निकलता। जौन तबीज बनावता और वो तबीज के गाना में प्रस्तुत करता कि हम तबीज बनावता नहीं, तो तू संडा के तेल लगावा, हाथ से खींच के लमड़ावा, लमड़ते लमड़ते बढ़ जाए। ये तो विडम्बना बा, ये तो अश्लीलता के हद पार हो गई अब तो अश्लीलता के। लेकिन एक और सबसे बड़ा सवाल बा कि श्रोता जौन और बाड़े नु, व्यूअर्स जौन और बाड़े नु, इहे गाना खोजता रहे, माने उनकरा इहे गाना चाही। कलाकार के पीछे मजबूरी बा, संडा के तेल लगाव, खींचते खींचते बढ़ाव। नेहा राज के का मजबूरी हो सकेला,
वो 5 इंच से खुश ना हो जाए हैं। माने उ नेहा राज ना नेहा राज के का दिक्कत बा, उनका 5 इंच 4 इंच छोटे मोटे मिली तो खुश हो जाए हैं, लेकिन वो 2 इंच बढ़वावे वाला बात कह तरीका है कि कहीं ना कहीं समस्या बा उनकरा साथे, और समस्या ये बा कि व्यूअर्स लोग ऐसा गीत चाहता। अब देखी वो देखा था ना, वायरल बा, वायरल बा। मिलियंस में रील्स बन गई बा ये गाना के ऊपर, लगातार लोग रील्स बनाओ तो वही पर नाचता, गाना गावता वही गाना पर। रौरा देखी जाके रील्स कितना बनल बा, और छोटा मोटा जो भी डांस करे वाला बा कलाकार बाटे वही गाना के ऊपर रील्स बनावता कि तबीज बना दी सैया दी की, तबीज बना दी ओझा जी की 2 इंच बढ़ जाओ। अच्छा ई खाली ही नहीं है जी, नहीं खी जे तबीज बना दी ओझा जी के सोया जी के 2 इंच बढ़ जा, ई खाली है नहीं खी। एगो तो गाना होता है कि अब मशीनों की जरूरत नहीं के, जन धान अभी हमनी के कटाइल ह ऊपर कहता लोग कि धान काटला के पिटला की जरूरत नहीं के, का तो ढोड़िए पर झरा जाई के गंदुन। अच्छा ये बताई कितना हद बा, ये तो हद हो गई, खाली ढोड़िए लौकता, ये लोग खाली ढोड़िए बड़ छोट करे में बालो, कबो छील दी कबो कुछ कर दी तो कबो धान झाड़ दी, माने तो हद ये बा। लोग के सारा मतलब कि जो राइटिंग बा जो लिखे वाला बा वो ढोड़िए के इर्द गिर्द ओकर दिमाग घूमता। बात के समझे, जे राइटर होला नु वो दिमाग बड़ा लगावेला, बड़ा सोचेला, तो लेकिन वो ज्यादा नहीं के सोचत, बस वही में ज्यादा सोचला के ढोड़ी पर जाता, आ ढोड़ी के साइज देखता, ढोड़ी में जो होला ना छोटका निचवा ओकरा बारे में सोचता, ढोड़ी के चौड़ाई सोचता, और ढोड़ी से लेके नीचे तक ले, मतलब कि एक बीता नीचे ले, वाह। ढोड़ी से लेके एक बीता नीचे ले, जितना पार्ट पुर्जा बा यही पर गाना लिखाता और यही पर गाना चलता। मतलब कि पूरा भोजपुरी इंडस्ट्री अगर हम कहीं तो ढोड़ी से लेके एक बीता नीचे तक ले, माने अब चोली से चल के एक बीता नीचे आ गइल बा ढोड़ी चोली से तक कहिए नीचे आ गई। ढोड़ी भोजपुरी गाना चोली से तो 5 साल पहले ही नीचे आ गइल बा, चार अब अंगुर ढोड़ी पर पहुंचल बा। ढोड़ी से एक बीता नाप किलो लिया दिले बा एकदम जगह पर जहां पर आवे के चाहिए, और जहां पर सुनी ना पहले बात हमार सुनी, जहां पे व्यूअर्स लोग चाहता कि गाना ढोड़ी से नीचे कहने के आवत, नीचे कहने का सरवा नीचे कहने से लिया आवत, अब नीचे लिया दिले बा एकदम जोन जगह पर व्यूअर चाहता न गाना के लिया के वो जगह पर आ गइल बा। गाना एकदम सेटअप तैयार बाटे, एकदम सेटअप तैयार बा। माने भोजपुरी बस हो गइल, अगर काम हो गइल बा। काम कौन से काहे काम हो गइल बा? भोजपुरी का हो गइल बा? भोजपुरी का हो गइल बा? माने मसाला जौन ई गोल्डी मसाला छिड़ी छिड़ी कौन मसाला लोग चाहता वैसन गाना तो वो देता कलाकार लोगो चाहत चाहता ना। अरे वैसन का वो मिलियंस में चलता भी, वायरल बा गाना, वो वायरल बा गाना के देखता ना, ना वो गानवा के देखता, हमें देहात के लोग देखता, भोजपुरी सुने वाला लोग ना देखता। अरे देश विदेश जहाँ भी होई, अपना बिहार में होई, दिल्ली में होई, मुंबई में होई, कलकत्ता होई, चेन्नई हो, बेंगलोर होई, उड़ीसा होई, आसाम होई, इवन लोग देखता अपना भोजपुरी के जैसे। माने ई तो भरत व्यास रहले है, मदन जी खत्म हो गए लोग। भरत व्यास के सुनता, भरत व्यास के पूछता, महेंद्र मिश्र के पूछता, पुलिस राय के पूछता, ये सब खत्म हो गई लोग। गाना चोली से नाप के एक बीता ढोड़ी पर, ढोड़ी से नाप के जगह पर पहुंच गई गाना। और भरत व्यास के कौन जरूरत बा? एही में ई लोग सब जना अजुराइल बालो। अजुराइल ना ना, ई लोग नहीं खेल, अब ना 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 ई लोग नहीं खेलो अजुराइल। माने बाबा अब कहां जाइलो, अब कहां जाइलो, ई लोग तब ढोड़ी से नीचे आ गइलो, अब कहां जाइलो? वही जी बहुत चीज बा, अभी माने यही पर चली, 10 साल वही जी चली, अभी ट्रेनिंग चली, 10 साल वही पर चली, वही पाठ पुर्जा पर 10 साल और गाना लिखाई, 10 बरिस तक अभी चली, 10 बरिस तक ढोड़ी और ढोड़ी के बीच में एक बीता नीचे तक ले, जितना पाठ पुर्जा वही पर गाना लिखाई ऊपर चली, देखत नहीं रुआ 10 बरिस तक अभी चली। एगो बात बताई, जन छोट छोट कपड़ो पहन के देखत नहीं कि वेल मुंह में बड़ा लड़कियां नाचत तारी सन, तो कुछ ऐसा लागत है कि आज 10 साल के बाद वो खुल जाई, बुरा नंगा नाच होई ना पट्टी डालाई ओकरा ऊपर, जैसे जी बा पट्टी एगो चिपका टेप ना होला, टेप देख ले बन, टेप माने खाली टेप पर साट दिए, टेप साट दिया दोनों जगह पर, हे जे नीचे पे टेप साट दिया, अब बस वही पर नचवावल जाए। 10 बरिस के बाद शुरू हो जाए, मैंने कपड़ा ना पहनी लो, जितना भी ना डांस करे वाला है, नेहा राज जैसे बाड़ी डांस करते नहीं, साड़ी पहले बड़ी नो, तो साड़ियों में सब चीज उनकर पाट पुर्जा लौकता, तो साड़ियों ना पहनिए, टेप साट दिया, मतलब डायरेक्टर जौन बा कही कि टेप साटल हो, फर फर के 1 इंच के इतना इतना बड़का टिकुलिया पर टेप सटाई बस, आ टेप साट टिकुली पर टेप सटाई। अब देख लिया एगो गाना बन गई पर कहीं मत गाना आ जाए, टिकुली पर टेप सटाई, अब लिखा वाला माने रवा ई तो बड़का एगो दे देनी, रवा मसाला दे देनी ना, हम मसाला हमरा देवे के बा, पहले से पहले से फिट बा कि हाँ टेप सटाई टिकुली पर, आ कहाँ कहाँ टेप साट के कपड़ा खोलवा देवे के बा, अब बस वैसे गाना। एगो बात बताई बाबा, जो नेहा राजबाड़ी ई कहत रही कि खींचला से बढ़ जाई, तो ये का नहीं कहत, ई परदेसी पिया यादव कहत रे जे खींचल खींचो, तो बीच के इंतजार मत करो, ता तहार लेट होता, तारा दिक्कत होता तो तू खींच के लमड़ा के बड़का तो बीच के जो उतना बाबा वाला को ओझा ओझा लोग मत जा, ना खींच खींचो, खींच के बढ़ाओ, सांडा के तेल लगावो, आ तेल लगा के खींचो। तो ई तो परदेसियो जिन बाड़े बड़ा चकोड़ा बाड़े जी, ना वो चकोड़ा नहीं खान, लोग चकोड़ा बा, देखता वो चकोड़ा नहीं खान, मैं लोग देखता, हाँ लोग देखता तो देखता, उ चकोड़ा नहीं खान, नेहा राज चकोड़ा नहीं खी, मैंने रवा कहे के मतलब है जे लोग खाली गलती बा, नेहा जी नहीं खी, ई गानवा गावत तारी तबे लोग सुनता, ना गई तो ना सुनी, काहे ना गाई, निमन गाई तो लोग सुनी,
का सुनते बाप रे कौन गाना सुनता? अच्छा देख भरत शर्मा के कहाँ बुलावल जाता? पुलिस राय के कौना दुगोला में पुलिस राय के कार्यक्रम में बुलावल जाता? जन्मदिन होखो, शादी होखो, घर बोझ होखो, पुलिस राय के बुलावल जाता। पुलिस राय के बादे कि नहीं होखी है ब्याह सकला का? भरत शर्मा के बादे कि नहीं होखी है? तो कहानी वो लोग कहानी वाले खत्म हो गई। का कि वो लोग गांव देहात के दुख तकलीफ पे ऊपर गाना गावे लागल। लेकिन एक बार गांव देहात डिजिटल हो गई बा, एकदम फोन पे से पैसा देता। माई आओ तारीख कह तारीख हमें से निकालो तारी मोबाइल बड़ा का है तो चुका निकालो तालो से मोबाइल को रुपया भइल बा तारा लगे। वो दुकान वाला कहता का चाही आ तो मारे बा टन दे डिजिटल हो गई बा गाँव। और भरत शर्मा के जरूरत नहीं है। 5G के जमाना 5G के जमाना हो गई बा, एकदम जगह पर गाना रही, जगह पर चली एकदम वही जी। अजीत कुमार गिरी जी अपन बात विवाकी से रखनी है कहने की जो जगह वाला बा अभी 10 साल ले चली आ काहे ना चली जब लोग वे देखता। सही बात यह बा कि जब लोग देखल छोड़ दी तबे ब्यासो गाल छोड़िए। फिलहाल हमारे संगे बना